आ हे देखते घर पर छी तागे घर पर नहीं छी तागे के छियो कुछ नहीं छी के छिया के छियो एक हम मरर छे मरर ए बला मर गेलो त बोलो छ केना हो एकरा कोई समझाबो न हम मरर छे मरर ए पोपीपुर के पान में डूब के मरलो एक हम मरर छे मरर मिर्गी उठ के मरलो एक सुने कम छी तू की कहै छियै मरर छे मरर दाँती लागल तब मरला हे हे कहै छियै हम मरर छे पोपीपुर के चिन्ह ले मरर बाबुआ हाँ गोर लागै छिया खूब गोर लागै छै चिट्ठू काटै छै एहि खूंट पर सब अहिने गोर लागै छै एहने लागै छै हाँ अच्छा ने सुन की बुढ़िया कहाँ छौ बुढ़िया ए रौदा में उड़िया केना छिड़ते हो हम उड़िया छिटेला की कहै छ एगे दादी कहाँ छौ दादी एहि गाम में आदि कोई नहि रोपै छै सब दिल्ली पंजाब कमबै छै आए हेले सुनेंगे की एगे घर के गार्जन कहाँ छौ गार्जन एहि गाम में गाजर कोई बुनबे नहि करै छै हो आए ए गाम में गाजर नहि बुनै छै गाजर हेबे नहि करै छै हे गे बरखी माय कहाँ छौ बरखी माय केकर बरखी छै तोहर हा आए रे बाप एगे हेले सुन की तू दुनू तहने छी बुझली की भेलो सुने कोन छी की एगे दादी कहाँ छौ दादी आदि यार ना उठे छै गाम में एगे घर के गार्जन दादी हो हाँ दादी गोर में सुतल छै कोरलेस के आवाज कम करो ने कोन जरूरत छै बराबर कम करो हेने सुन हाँ दादी घरे में रहे छौ बाहर नहीं निकले छौ कोरलेस कम कहियो करो कमाल आबै छै कहियो कमाल हाँ आ हमरा हे ओतऽ हटिया लागै छै तब दादी निकलै छै हो हेने सुन ना की हमरा दादी से जरूरी छौ दादी के बोला ना ठीके छै बैठा बोलबै छिया हेने सुन आइ निकल। ए मास्टर ऐसे के व्यवहार देखो के। ए हो रुकत है करे छ तोरा त हमे ओमे की करे छै हमर नाम ले छै मतलब आइ नहीं बैठल दे छै जे करे छै तोरा करे छै हमरा के आवे हमरो बेइज्जती करे छै ए हेने सुन ए सीधा कर कुर्सी का सुना ने हाँ खूंट पर सब खूंटे सन के कुर्सी रहै छै एहने छै बैठा ने आए रे बाप ए सीधा कर सीधा कर भए गेलो सीधा तब केना बैठबाओ बढ़िया से सीधा कर लेंगे पीढ़िया लाबि दिया जे पर मूड़न होइ छै ना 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 अबरी ठीक बोलो ठीक से बोला दादी के ले बैठा या लते लगे साफ करे छै तब की ला के साफ करै छै हो तोरा आर के देखो ना व्यवहार ठीक नहीं छै जे ला के टेबुल साफ करै छै खाना खाय वाला ओहि ला के ला कर दिया ना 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 अच्छा ठीक से बोला दादी के बोला ले बैठा आए बरकी मगे जाला दीगे बाबू सब जाला दिए आइए भी है हो गे यही है गे अमर गे आ जय हो गे ना अजदी बरखी मागे जाला दिए गे ताहू रही है गे ये गे मागे मागे एक मैयो के चला दिशया एक दीदी सागे आके यहाँ के आजू के दीना जो कहियो ने तू बारबे कहियो ने हम गे हाँ गार दे छी ये गल चुटकी आबे ने तू आए पोती दादी गे पोता कत रहो हमरा नीक से कहै छियौ ने हाँ पोता पढ़ेलियो लिखेलियो कथी ले तोरा दादी सब के यही है गे हे दादी हाँ दादी के दादी के की भेलो मरावे लोया ए रे my रे दादी मोन खराब यो जब तोरा मोन खराब रहो तो तोरा दही नहीं ने खाना चाहिए गे नहीं दे चोखा ले त मम्मियों के खा ले छी नहीं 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 दल नुनू गेलियो मुरल में गीत गाबै ले दही नहीं दल अच्छा ठीक है जइया आबे या या गे दादी हाँ पोती ओहि गाम जे गेली रे सुपौल तरफ तऽ कमंडल में जे दही लए के एली रहे तऽ बाप ले रख लिया गे चौरी ओ बुढ़वा के छियै आगे दादी उ बुढ़वा ले पौर के रखलिए बुढ़वा के दै छियै रोज खाय ले तू किया ने खाइ छी मुंह घोंघैच गेलो दादी 60 बरस के बेसी लागै छी अच्छा पोती आबे दे या दादी या जल्दी या आबे आबे ध्यान गे आज दिन चलल नहीं मार रे निया अपनो दुआ रहे बुढ़िया गे चल नहीं गे अजूठी न चला नहीं नहीं मरनिया अपनो दुआ रहो सुन के महा आलिया ने गे बुढ़िया ने अभी न चले नहीं मार रे अपनो दुआ रहे बुढ़िया चला लई गए अजुती न चला लई ने गे मरनिया अपनो दुआ रब ने गे के महा बुढ़िया के चल नहीं सुना के महान अलिया से हो बूढ़ी आ गई अई लई गई ने मधुदी न चला लई ने हे मरनिया अपनो दुआ रहने ए दादी गे गे की बात छै गे गे दादी गे दादी गे गे दादी गे गे लखा नहि छौ दादी छै गे दादी तोरा नहि सुझै छ अरे की बात छै गे चल अली हाँ ए गे अपना द्वार पर मरल बाबा लयो के लइए मरल बाबा मरल रहै तऽ फेर छथिन बोले रह गे बोलै रहै हाँ की कहतौ कहलकै जो बड़की माय के बजा के लाव की कहलकौ बड़की माय के बोला के लाव तू नहि पुछली कोन जरूरी छ हमरा नहि बतलकै आ अच्छा ठीक है चलता केना जेबी? केना के जेबै भूल के जेबै? एगे तोरा ट्रेन से ला जेबो। से कोन ट्रेन चले लागले ने गे? एगो जानकी एक्सप्रेस, हाँ, एगो हाट बाजार, हाँ, एगो गरीब रथ। अच्छा तीन तीन टा गाड़ी ला देलकै। एगो पल्सर। ठीक है चले चल जेबै ई से जानकी से चल जेबै। सब गाड़ी के नंबर बताही ने। नंबर जाने छी? नहीं हम नंबर नहीं जाने छी। 88 89 पीला नंबर 1 99 98। उ बैग रंग कोन रंग छी? आय रे बा दू गो स्टेशन मास्टर छै। मरून कलर तो नहीं छियो। एनहो से बोले छै ओनहो से बोले छै। बड़की माँ, हाँ ठीक छै पासे पैसेंजर पर चल। वाह फास्ट पैसेंजर पर चढ़ जो। यात्रीगण कृपया ध्यान दें, 55 सवारी गाड़ी जो सहरसा से चल के सुपौल के रास्ते त्रिवेणीगंज जदिया जदिया होते हुए पूर्णिया जाती है, 1 नंबर प्लेटफॉर्म पर खड़ी है। आगे आगे हाँ। जाने छी जे गाड़ी पर हम चढ़ै छियै। से की भेलो बड़की माँ? तू जाने छी ने हमरा पौदान छूट जाइए। कथी? हैं? की कहली? तोरा पता नहीं छौ जे गाड़ी पर चढ़ै छी हमरा पौदान छूट जाइए। ठीक छै हमरे पर चल। अते भागले गे ओकरा की कहे लगली रे? ओकरा हम की कहबै, ओकरा पूछी ने कते लागले रहे। ठीक छै हमरे पर चल। ठीक छै चल। अत भागल गे आगे जाइबे बुढ़वा के की कहरी गे? अरे बुढ़वा के की कहबे हमे? ओने दरबार देने गेली फाड़ा बन के। दरबार में हमे गेलियै रहे। हे इला के कहले हमरा वन है। सुनी ने बड़की माँ। हां कनी दूर बचलो आप पल्सर ए पर चढ़। हमरा डर लागे पल्सर के। 20 ब्रेक छै गे। देखिए तो ठीक से जई है। हां बढ़िया से पकड़ के बैठिए। अब भगवान के दरबार में एक छोटा सा बच्चा बिट्टू कुमार श्री हरि ठाकुर जी के दरबार में शानदार 11 रुपया से दान भेजल गई है। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए अत जो मिएगे बल्कि माँ ओने कत गली रे? बल्कि माँ एक बल्कि माँ। हाँ बोल। अगे कहाँ छे मरर जी? गे मरल छियै गे। अरे बाबा, ई मरल छियै गे। हट मरल जी, कहाँ छै मरल गे? अगे ई मरल छियै अगे? अरे भाई गे, मरल हियै गे। मरल जी, हरि ओम। की भेलो के बड़की माय, अयली के दुआर पर? की कहलो बाबू? हाँ बोल बड़की माय। मरल जी, खाना खा के हुए? हाँ, नाश्ता पुस्तान करके लिए। बाबू यार, बड़ा हमरा दरवाजा पर हो बेटा। आ तोहर मन बहुत सुस्त बुझा पड़े छै। बोलो ने, तू आज किया आइल हो हमरा दरवाजा पर? हे गे बड़की माय। हाँ बेटा। कोई ककरो दरवाजा पर बिना जरूरी के नहीं जाइ छै बड़की माय। बेटा, से कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा पर आइल हो? अच्छा, एक बात का बड़की माय। हाँ। हे गे तोहर बेटा बड़की माय। हाँ, बोलो ने। ई धर्मराज बाबा हाँ 12 बरस के कल्ली वनवास जे लिखलको रहे। हाँ, बोलो ने। तोहर बेटा लौट के एलो कि नहीं एलो? मरल जी हो। हाँ। सब बात पूछो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरल जी। हमें कता लिए तोरा बेटे के बारे में नहीं पूछेला। मरल जी। हाँ। अगर बेटा के बारे में पूछे छो तो है जे हे परमात्मा, हे हे दिन दीनानाथ, ऐसे भला हम इस संसार में बेकार जिंदा छे। हे परमात्मा, अगर बेटा के नाम ले छो मरल जी, ई बात नहीं बोली हो कि तोहर बेटा कत चल गेलो। अच्छा, ई का कितना दिन भेलो तोरा बेटा के जेना? हे हो मरल जी। हाँ। हमरा तो याद नहीं है बाबू, लेकिन हमरा बेटा के 10-11 बरस जरूर भए गेल हेतै बाबू। 10-11 बरस भेल छौ? बेटा, कतना भेल तोरा ने जोड़े रहो। हे गे बड़की माय। हाँ बेटा। तोरा बेटा के बड़की माय। हाँ, बोलो ने। 12 बरस बीत गेल छौ। 12 बरस बीत गेलै? हाँ, 12 बरस नहीं बीत गेल। बेटा, ए बात का हम नहीं मान सकै छियो। तू मानबी केना नहीं? कि हमरा बेटा के 12 बरस बीत गेलै, ई बात हम नहीं सुनै ले चाहै छी बाबू। तो तू नहीं मानबी? से कोन बात छै जे 12 बरस जोड़ के एल होया? हे गे बड़की माय। हाँ बेटा। आइ पोखरीपुर के हितमन समाज। हाँ, बोला ने। मरर मंचन बड़की माय। हाँ। सब तोरा दुआर पर सवाल लगा के बैठल छी। बाबू, से कोन एहन जरूरी लागलै जे सबके बजा के लाभ होइए? जरूरी लागलै जे आदमी के घर से निकलना 12 बरस बीत जाइए। हाँ। वह आदमी के नाम से कुश के कुशुत्तर बनैया मरर जी। और अग्निदान लिखैया। यह बात तू कहि लेलो हमरा दरवाजा पर? हाँ, यह बात। यह बात तो कहले एबे केलियो ये। बाबू, ई बात नहीं बोली हो। हे गे बेटा, तोहर अइलो गेलो ते? नहीं मरर जी। नहीं एलो या? नहीं एले बेटा। समाचार भेजल कहो? नहीं बाबू। कोनो खबर नहीं एलो या? कोई खबर नहीं बेटा। केना कहिए ते तोहर बेटा कतेक बढ़िया रहो आ गेलो, अभी तक नहीं एलो। जाने छी किया नहीं एलै? किया बेटा? वह आदमी लौट के आबै छै दुनिया संसार में फिर से घर जे जिंदा रहैया। बेटा, हमर बेटा जिंदा है मरर जी। हे गे। हाँ। तोहर बेटा जिंदा नहीं छौ, तोहर ज्योतिष बेटा जे केंदली गेलो, केंदलिए में मरि गेलो। मरर जी हो। हाँ। बेटा के नाम ले छो मरर जी, बेटा के नाम नहीं हो बेटा। हे हो बिसराला सोका मरार जी। पिया यादा अरबो हो रैछा। पिया यादा रैछा मरार जी। एने सुन। हाँ बोलो ने। हे गे बड़की माई। हाँ बेटा। आज देख रही पोपीपुर के हितवन समाज के मरर मंजन के। हाँ बाबू। तोरा द्वार पर आबि के सब सभा लगा के बैठल छी। मरर जी। हाँ। आय बात के माने ले हम तैयार नहीं छे बेटा। किया न मानभी? बाबू हमर बेटा जिंदा है बाबू। हमें कहै छी तोर बेटा दुनिया में जिंदा नहीं छौ। मरर जी कहिए तोहर बेटा मर गेलो। हेले सुन। हे गे बड़की माई। हाँ बेटा। जय दिन की तोहर बेटा 12 बरस कल्ली वनवास जा रहो। हाँ। ई धर्मराज बाबा। हाँ बोलो ने। तोरा बेटा के बड़की माई। हाँ बोलो। बेमुख भा गेल। हाँ बाबू भा गेल रहे बेटा। कंचन कया तोहर का कहिया कुछ निर्माण का दलकौ रहे। हाँ। लहू बीज के पमार चले रहो। हाँ मरर जी। रास्ता पेरा चल बुल ले सके रहो। नहीं मरर जी। आज सुन। हाँ याद है बाबू। जय दिन की तोहर बेटा 12 बरस के लिए वनवास जा रहो। हाँ। आए पोपीपुर नगर के हितवन समाज के तोहर बेटा बोलल को। हाँ बेटा जरूर बोलल के रहे। ओकरा से मिल जुल के तब तोहर बेटा 12 बरस के लिए वनवास गेल। हाँ बाबू। आज तोरा द्वार पर हम 12 बरस पायल छी बड़की माई। मरर जी। वही साथ में हमू रहिए चिन्है छी ने। की कहलो? वही साथ में हमू रहिए 2 गोरा आयल रहियो। बेटा जे केंदली के जाय रहो त क्या आदमी रहिए? 2 गोरा। 2 आदमी रहो बाबू। रहिए ने? हाँ बेटा। आ तोरा बेटा के कहला 12 बरस भए गेलो। नहीं मरर जी हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले है। हे न सुन नहीं बीतलो त। हे गे बड़की माई। हाँ। जे आदमी के रास्ता पेरा बुलल ले जाइए चलल ले जाइए। हाँ। तो उ तोरा बुझा पड़े छौ कि 12 बरस के लिए वनवास पहुंच गेल हेतै। हे हो मरर जी ई बात नहीं बोली हो बेटा कि तोहर बेटा इस संसार में नहीं छो माजी। ई बात नहीं बोली हो। हमरा बुझा पड़े छौ बड़की माई। हाँ। कि तोहर बेटा जैसे में कल्ली वनवास जा रहो। हाँ बोलो ने। चल बुल नहीं सके रहो। तोहर बेटा रास्ते में या गंगा झाप दादल को या ने तो कोनो नदी तालाब में डूब के मर गेलो या ने तो बाघ सियार तोरा बेटा के खा गेल। मरर जी हो ई बात हम नहीं मानबा बेटा। अगर बेटा के बारे में कोई कुशल समाचार कहै छो। हाँ। वही बात हम नहीं मानबा बाबू। तू नहीं मानबी? नहीं ए बात हम नहीं मानबा। है ना सुने मानबी कना ने? हे ई लाठी देख ले। मरर जी। एको गो लाठी तोरा नीचा ने गिरल देबो। तू की हमरा लाठी देखेबो? लाठी तो भगवान देखे नहीं छे। मरर जी। हाँ। एहि संसार में जे दुख हमरा देलकै मालिक भगवान से कामना करै छी कि हे परम पिता एहन दुख संसार में केकरो नहीं दिहो मालिक। पहले सुन। हाँ। हे गे तोहर बेटा दिल में धरल मान ना मर गेलो तो मर गेलो कहीं केना मर गेलो वो तोरा हम समझा दे छियो बुझा दियो। हाँ बोलो ने। तोहर बेटा जे केंदली के जाय रहो तो कंचन काया टूटल रहो कि नहीं रहे? नहीं टूटल रहे। बीमारी रहो न गए? हाँ बाबू। शरीर में हन हन माछी दन दन पीलू करे रहे कि नहीं करे रहे से तो? हाँ बेटा। आब ई बता जय मानव के एते बड़ा तकलीफ रहते उ केना दुख ला के केंदली के चल जेता? बाबू हमार बेटा कोई घर उधर आदमी नहीं रहे। धर्मनाथ बाबा के पंजियार रहे बाबू। पंजियारे ज्ञान रहे। हमरा तो बुझाए रहल छो कि तोहर बेटा केंदली के डर से या नहीं तो केंदली जाए के बेर में कोनो जंगल में या तो बाघ खा गेलो या तो मार देलको नहीं तो कोनो नदी में झप जा के डूब गेलो नहीं तो गंगा में भस गेलो। हे हो मरर जी आई बात के हम नहीं मानबा बेटा। किया न मानबी? कारण जय दिना हमर बेटा आई पोपीपुर नगर से बनकेली के जाए रहे बाबू। हाँ। वही दिन से वही तारीख से पोपीपुर नगर में कोयली नहीं बोले रहे बेटा। आज तोरा कुन कोली बोली रहो? हे हो भोर सूर्य उठल आई मरारा गेली आई हो तू हाँ बोल। बड़की माय। हाँ बेटा। देखी जितना तक बात कहे छियो तू सुन गौर से, समझली? हाँ बेटा। तोहर बेटा जिंदा नहीं छो, तोहर बेटा मर गेलो। नहीं बाबू, ए बात का हम माने ले तैयार नहीं छे बेटा। तो तू नहीं मानबी तो तब क्या मानतो? तोरा घर में और कोई छो? मरर जी हमर बेटा जिंदा है बेटा, तो ई काम नहीं बोलहो बाबू। तोरे कहले जिंदा छे? हाँ बाबू। अगर जिंदा रहतो तो घूर के तोहर बेटा जरूर रहतो। 12 बरस बीत गेल छो। हे हो मरर जी। हाँ अगर तू ही बात बोले छो बेटा तो घर के मालिक हम। हे गे सुनी, कोली के जे कोली के तू नाम ले छी। हाँ बाबू। सुनी ध्यान से। हाँ बोले ने। जे बेटा का तू 9 महीना कोख में राखली, अपना कोख से बेटा का जन्म दली, 6 दिन तू छोड़ी साजली, बेटा का पोष पाल जवान के लिए। हाँ। बड़की माँ भोगै के बेर एलो, बुढ़ारी अवस्था एलो, बेटा तोरा छोड़ के केंदली के चल गेलै। तू एक तोहर कोख के जन्मल बेटा तोहर नहीं भेलो, आ एगो कोली पर विश्वास करे छी। बेटा कोली पर एहि लेल विश्वास करे छियै कि बाबू आ कोली हमरा अशोका वृक्ष पर बोले रहे बेटा। बोले नहीं बोले, ध्यान से सुन, दिल में धैर्य राख। तोहर बेटा नहीं छो, तोरा घर में अगर और कोई मालिक छे, केकरो से और कतौ बुझबी समझबी परखबी, जाकर तू बोला ले, बुझ समझ ले आ जल्दी से का उसके कुछ पत्र बना के लिए दाह संस्कार का कर्म क्रिया कर। समझली मरर जी? हाँ हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। तो मालिक के छो, पुतहुए छे।